और राम करही कटी मरुआ के भोग। हेलो मंगरू। हाँ का कहत रह? प्रणाम प्रणाम। का बोलो? कुछ ना बाबू, कुछ ना। अरे बैठल रही, हम तो सवेरे से बड़ा परेशान बानी। कुछ ना भइल ऐसन कि सवेरे सवेरे तक जात रहनी है फरफरे सोखे। हम मैदाने जात रहनी है, मैदान जात रहनी है। तबले वो जे देखो तानी एक कोचा के कोची होता। हाँ 5 गो प्रत्याशी वैसे खड़ा बड़ सब इलेक्शन के टाइम बाबू। ओही जे 5 गो प्रत्याशी खड़ा बड़े सब बुझ जा बाबू की एगो टोरा आई लोने से आ बड़े बड़े नाखून बढ़ले रहले हसा ऐसे ही बैठ गईले। आ हमार गोड़ धक के बाबू उ तो परिणामे कर ले बड़े सल की नोच देले बड़े छुटा गइल बा। Oh no! हम कहनी कि बा का कहीं देवता सवेरे ही सवेरे हमार मने मिजाज कुली बना के रख देले बड़े। ना बाबू कहले कि तनी गार्जियन है रउआ तनी ध्यान दी। हम कहनी कि ना ठीक बा, ध्यान तो देम, बाकी अभी हमरा ऊपर तो ध्यान देवे ता। एकरा बाद हम गई अंदर गईनी बैठनी बाबू, मैदान होतले रही। एकरा बाद हम सोचत तानी बाबू कि रे दादा अगर बहरवा गई है वही कुली बैठल हुई है तो का हुई, इंतजार करत हुई। अब हम निकल दी तबले ओने से देखो तनी की कुली तनी हमरो ऊपर ध्यान दी, तनी हमरो ऊपर ध्यान दी। हम कनी ठीक बा, ध्यान तो बढ़ले बुए देबे करे। हाँ बाबू ओइजा से कह के हम गईनी हर तालाबवा लगे कि हाथ तनी मटियावत के। हाँ बाबू हाथ धोवे गईनी हो जे तालाबवा के। हाँ तालाबवा लगे तले देखो तनी बाबू पीछे से लोग लाइन लगल बता कहता कि एकदम देखनी है। कहले है कि तनी हम प्रत्याशी हैं बाबू। प्रत्याशी के नाम सुनला पर इहे आग लगल बा हमार शरीर में, बाकी हम कुछ कहूँ नहीं खी पावत। Oh no! लोग प्रत्याशी न बजी, हम तो कुछ कह भी नहीं खी पावत। अब ये गुस्सा में बाबू सुन रहे हो ना? हाँ बाबू। हाँ ना हमारे लागल कट ना बाबू एक गुस्सा आयल हमरा, एक गुस्सा में हम मुक्का बांध के और तोरा मरले बनी। हम पानी में ओस मुक्का न मरले बनी कि पानी उबाल पानी कहतनी कि देखुआ ओडे गरई ओडे कतला ओडे। अब बाबू बेंगवा ना होले सो बेगो भागत तारे कुलिए दे ओडे। हाँ हम कहलिए कि ठीक बा, समय अला के बाद तो हम सबके देखबे करे, सब पर ध्यान बा बाबू। आ ये कह के वजह से हम घरे की ओर चलल बनी।
देखो तनी कि हमार द्वार पर 1 लाख भी Oh no! द्वार पर बाबू, द्वार पर देखो तनी कि 1 लाख भीड़ एकदम जामा बा। और हम कहनी हो कि रे दादा ना भीड़ काहे खातिर हो। अब गईनी हवे जब तब ले देखो तनी कि कतला के मौसा, गरई के मामा, तारा छोटे छोटे बेंगा में ना रहली सा, वो फुदू के कतरी अंकल अंकल कहनी हो कि रे इतना टोनी के भीड़ काहे कोई बड़े सा हमारे देहारी पर। कहता रे कि हम लोग का बिगाड़े हैं आपका, कि हम लोग पे आप गुस्सा हो गए हैं। कितना कितना रगवा मरले बाजी बाजी में तो हार्ट फेल हो गई बा हमार बेटा उटा की। गोरैया के माइक कहले हिया। हम कहनी है कि रे दादा झिंगुरिया ना रहले बाबू, झिंगुरिया झिंगुरिया के तब फूफा कहता रे कि बाबू मने का हम बताई तारा फूफा हाथ जोड़ के हमरा लगे रोवे लगले। हम कहनी है कि बाप हो बाप, एकदम हमारे गुस्सा तो एकदम हम कहरी है कि ना अब ऐसा ना हो, ले जाके फिर जाना जाना के चोट टोट लागल रहे बाबू, सुई दवाई करवाई नहीं। अरे ना बाबू तोर समरे आयल छोटकी पे गिनिया पो तारा एकदम रोवे लागल। कहते अंकल अंकल हम क्या बिगाड़े थे आपका। हमको नहीं कि राम राम राम। ना बाबू हाँ सब बढ़िया बा नीमन बा ना ठीक बा। तो कल मिलत तनी हम, कल आव मिलल ठीक बा बाबू। ठीक बा बतावा ना गोसो करल एकदम आजकल तबाही बा दादा।